नमस्कार. आज हांव पणसाची चुन्ना भाकरी कशी दाखयता. भाकरी करच्याक 1 कप सोयेक 1 कप किसेल गोड घेतला. आठाचे हूर्ण रेडी करून घेवका. ताचे खातीर गॅसावेर दवरून एक गोड पातळ करून घेवका. हे सोय आनी गोड कायलीक लागतशी दिसल्यार तातूंत थोडे एक 2-3 चमचे उदक घालून घेवका. चड उदक घालचे ना, नाजाल्यार हूर्ण खूप पातळ जाता. हूर्ण रेडी जाला. आता थोडो वेळ निवळचे सोड्या. हे रसाळ पणसाचे घरे हाची बी काण घेतला. रसाळ पणस ना जाल्यार कापी पणस घेतल्यार बी जाता. हे सुमार 20 घरे आसात. बी काढील नंतर मिक्सर आयदनात हे घरी घालून घेवका. तातूंत सुमार अर्ध वाटी सोय घालका आणि सुमार 1 टेबल स्पून उदक घालून हे गंध वाटून घेवका. हे वाटील पणस एक आयदनात काढून घेऊया. हातूंत भाकरी थापच्याक इजी जावच तितले रव घालून घेवका. हांव पयली अर्ध वाटी मिडियम रव घालून घेतला. तातूंत थोडीशी मीठ घाला आणि हे सगळे बरे मिक्स केले नंतर अजूनही ते मऊ दिसते आशिल्ले पण आनी एक अर्ध वाटी रव घाला. म्हळ्यार 20 घऱ्याक 1 कप मिडियम रव घेतला. एक सुमार 10 मिनिट हो रव फुलच्या सोड्या. पणसा पानाक थोडीशी तूप लावून घेवका. आता पणसाचे आणि रव्याचे जे मिश्रण करून दवरिल्ले आसा ताचे एक खोड गुळ काण घेवका आणि हाताक थोडे थोडे उदक लावून ह्या पानाचेरच हाजी एक भाकरी तापून घेवका. आता रेडी करून दवरिल्ले हूर्ण या भाकरेच्या एक सायडान घालून घेवका. सुमार अर्ध भाकरीचेर हूर्ण घालून घेतला. आता उरील पान पातोळीवरी अर्ध मडचून घेवका. गॅसा फ्लेम एकदम लो दवरका आणि दोन्ही वाटेन तांबडी जातपर्यंत भाकरी भाजून घेवका. बेगी काडचे ना, नाजाल्यार ते भाकरी मऊ उरता आणि मोडची चान्स उरता. एक भाकरी दोन्ही वाटेन भाजून येवच्याक सुमार 15 ते 20 मिनिट लागता. पणसा चुन्या भाकरी रेडी आसा. सेम पद्धतीन पणसा पातोळी करतात. ताजी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सात आसा. पणसा भाकरी आणि पातोळीत जराशी डिफरन्स आसा. दोन्ही रेसिपी ट्राय करा. तुमकां ही पणसा चुन्या भाकरी कशी लागली म्हण आमकां कमेंट करून कळया. आमगेलो व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि कोंकणी रेसिपीज कोंकणी भाषेत ऐकूच्याक टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.